के फरमाइश बा का हो पियावा सिवान से अनहार भइल। बस हम जाने गई नहीं जान गई हते बड़ी अच्छा बात बा। अंतर्यामी हो गल बनी जा। बड़ी सुंदर दीपिका ओझा के गीत सबकर पसंद आई। गीत वैसन होखे आ चेहरा भी ऐसने भगवान दिलन जेकर देखला से मन और दिल दोनों मचल जाए। भवानी भैया हमार कहनी है कि अरे बाप भरत शर्मा जी गीत गा दी होने अब केहू गावत कहाँ बा तो गीत के फरमाइश हमरे ना हम फरमाइश करो वाह दादा हम आग्रह करो। भवानी भैया बड़ भाई बनी यहाँ के फरमाइश कहनी है कि अरे बाप तहरा आवाज में अनुपमा के भी सुंदर आवाज बा और लोग आवत तो सुंदर आवाज बा अंदाज बा लेकिन जौन तू पियावा सिवान से कह देता रुए उम्र में ठीक बा निमन नहीं के लेकिन करत करत अभ्यास के जड़मती होत सुजान रसड़ी आवत जाते सिल पर परत निशान। तो तू प्रयास कर लेबू उहे बहुत जा तनी है सुना दो बाकी अकेले सुनई हो काहे ना ई तार साथ दे दे तार भाई बड़ा तार गीत के अगर केहू सजावे में केहू के हाथ होई ते हमारे विशाल भैया के बा बाकी अकेले और रूपा जी के संगे लेके अतनी तू कुछ ओढ़ आड़ के ना तू ओढ़ ना हम तारा साथे गाओ तनी तू ओढ़। हां माने मेहरारू ननु है का त का हो गइल पहले तो ओढ़ावो जा ई के कहत कि मेहरारू मतलब होखले से मेहरारू आजकल के डेट में गोविंदा खेसारी जी जे भी जे बा सब मेहरारू के रोल से हिट बा तू कहत रहा मेहरारू हम मेहरारू के रोल से हिट नहीं थे हम धोती कुर्ता से हिट बने। अच्छा का बात बा पियावा सिवान से का गाता अच्छा अच्छा हाँ हो रूपा जी देखिए प्यार बहुत सुंदर चीज होखेला असही भौजाई या देवर के बीच में भी एगो बहुत प्यारा रिश्ता होखेला जो उनकी बहुत ही अच्छा रिश्ता होखेला दोस्त के रिश्ता होखेला हमनी में बा कहे के बा कहे के बात बा भैया हो ए नागेंद्र भैया भवानी भैया बात के सुनी कहल जाला कि पिया उतने कि पी के पच जाए पिया उतने कि पियला के बाद पच जाए आ प्यार ओकरे से कर जे अखिए में जच जाए ठीक बा। आन पे उतने आवे के चाहिए आन पे उतने आवे के चाहिए जे में शान और जान दोनों बच जाए। गलती कहत नहीं हां तो देखी कहे के भाव बड़ा सुंदर बात बा। ये गीत हमरा बहुत दिल के करीब बाटे आदरणीय भरत शर्मा जी के गीत आ कहे के बात कैसे एक भौजाई अपना लहुआरा देवर से कहत रही हमार चाचा बाबा लोग बैठल बड़े उहन लोग के जमाना के गीत है हम कोशिश करत नहीं कि हम गीत के बड़ी अच्छा से निभा पाई आ कहे के बा कैसे और कि नैन छुरी से कटारी हो गई नैन छुरी से कटारी हो गई हाँ कि प्रेम के बीमारी हो गई कहा तरी कौना भाव में कैसे कहत एगो भौजाई अपना लहुरा देवर तनी पल्लू लो आहा अतनी आओ बड़ा सुंदर भाव लागता
अपना लहुरा देवर से कहा तारी कैसे अरे पियवा सिवान से अरे अन्हार भइले आई अरे देवर तनी जिया पा डाली दर जाई कोनो भी रोग दुख नागेंद्र भैया भवानी भैया रोग दुख बिना ओझा सोखा के ठीक ना हो बात बनू अरे ओझा चाहे सोखा के सोझा बुलाई ओझा चाहे सोखा के सोझा बुलाई आज कोई सन बीमारी हो तो निझरवाई दो कैसन बीमारी हो निझरवाई दो ओझा चाहे सोखा के सोझा कैसन बीमारी हो तो निझरवाई दो कैसन बीमारी हो तो निझरवाई दो हमरे अनुज जी के तरफ से बहुत बहुत रुपए के पुरस्कार हुआ। रूपा जी यहाँ के जन तनी के हैं यहाँ के हमार दीदी के देवर हैं हाँ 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 जीजा जी होवे आई रौरा खातिर स्पेशल कहाँ से आइल बड़े सिवान से आइल बड़े रौरा के देखे एकदम एकदम आ धीरे धीरे दिहिता ई भवानी भैया ई भवानी भैया ये हमार भैया है बुझलो नु ज्यादा बोल पर रात तूर दे